लता होरमारिन गोड़ लगदम। मुंजदम। हरे बला रे। नंग्है बेला जोड़कर मार। नंग्है जतरा हिको, इदिन बअनर जतरा डंडी। ई क्षेत्र नू, मांडर क्षेत्र नू ई लेखेम जतरा डंडी पाड़नर और तरह तरह की नंग्है परब त्योहार नू नन्ना नन्ना किसिम की डंडीन पाड़नर। और ई लेखा ई जतरा डंडी एम्है सन अक्कुन इमदम रई। और दव लेखर मेना सिखरआ और एम्है ती एम्है परिचय तेंगदम। एंग्है नामे बिसवा उराँव तली, पद्दा ब्राम्बे तली, पाड़ुस हूँ बिसवा उराँव दिम तलदस, होरमारिन गोड़ लगदन। एंग्है हौरू उराँव हिकदन, एन पद्दन ता कुछ जोंख़र पेल्लरिन कुछ भी एन बेद्दन, नलददन और एन पाड़दन और कुछ सिखबअदन और एंगन ती आगे रअनर डंडी तिंगुर आर गे मेना मेना एन पाड़दन, बेद्ददन, होरमारिन, दव लेखे एकदम, होरमारिन गोड़ लगी। तो एंग्है नामे ख़द्दी उराँव हिको, एन पद्दन ता एन्दरा नायग पहान हिकदन। और जैसे एम्है बिसवा बाबुस गही अगुवाई नुम एम होरमम रअदम।